मुझे कुछ नहीं पता भैया, अगर बंटवारा कर रहे हो तो मेरा हिस्सा मुझे चाहिए ही चाहिए। क्यों, क्या मैं पापा की बेटी नहीं हूँ? क्या माँ के गहनों में मेरा हिस्सा नहीं है? अगर आपने मेरा हिस्सा नहीं दिया तो मैं आना जाना बिल्कुल छोड़ दूंगी। मुझे मेरा हिस्सा चाहिए ही चाहिए। मुझे भी तो पैदा किया है ना, क्या आप लोगों को ही पैदा किया है बस? मुझे पैसे की जरूरत नहीं है, सिर्फ आप लोगों को पैसे की जरूरत है। मुझे मेरा हिस्सा चाहिए, बराबर का हिस्सा चाहिए मुझे भी मेरा। मैं अपना हिस्सा लेके छोड़ूंगी, मैं भी तो उस घर की बेटी हूँ, फिर मुझे हिस्सा किस बात का? ए रीता। हाँ मम्मी। तेरी माँ की तबीयत किसी है बेटी? ठीक है मेरी मम्मी तो, दवाई पाणी चाले है। अच्छा, उल्टी गेर दे है अर मैं लैटरिन पेशाब निकल जाए, और डायपर पहनदी कोनी। फिर तेरे भाई भाभी तो दोनों नौकरी करे हैं, वे किस तरह उस बेचारी का ध्यान राखदे होंगे? मेरी भाभी ऑफिस कोन जांदी, छुट्टी ले राखी है। अच्छा, तेरी भाभी ने छुट्टी ले राखी है? नू कर ना तू, तू तो सारा हाण घर में रहवे है, तू तेरी माँ ने यहाँ लिया। उरे माँ जी, यहाँ पे अपनी माँ की सेवा कर, तू ढंग ते सेवा कर पाओगी? वे तो बेचारे नौकरी आले आदमी हैं, सुबेरे जावे रात ना आवे, तेरी माँ भी घणी दुख पा री होगी। अर वा बेचारी नौकरी छोड़ के तेरी माँ की सेवा करन लाग री है, फिर वा घर का खर्चा किस तरह चलाओगे? तेरी माँ ने यहाँ लिया। माँ जी, उरा किस तरह पार पड़ेगी? आप हो, बाबूजी हो, आप लोगां की सेवा मैं कर दूं, वाए बहुत है, मैं कुकर करूंगी माँ की सेवा? या के बात कहवे बेटी तू, तू भी तो तेरी माँ ने पैदा करी है। जिस तरह तेरे भाई पैदा करे, उस तरह ही तू पैदा करी तेरी माँ ने। के तेरे में के दर्द घाट लाग गए थे तेरी माँ के? अच्छा बेटी, तेरे अब या बात तो याद है कि माँ बाप की सेवा तो भाई भाभी करया करें, बेटियां के घर नहीं आया करदे, लेकिन तेरे या बात याद कोनी कि माँ बाप की सारी जमीन जायदाद पे, सब चीज पे भाई भाभियां का हक होया करे, बेटियां का हक नहीं होया करदा। जब तू तेरे भाई तै जिद कर सके है कि तन्ने बराबर का हिस्सा मिलेगा, जदे तू वहां आणा जाणा राखेगी, नहीं तो तू उनके ऊपर केस करेगी, तू उन्हें तंग करेगी। जब तू या बात कह सके है, तो फिर तेरी माँ की सेवा में के खाली भाई भाभी का हक रहोगा? के माँ बाप की धन संपत्ति में हक है, माँ बाप की सेवा में तेरा कोई हक नहीं बनदा? धन संपत्ति खातर तो तन्ने उनती कह दी कि भाई मेरे ती के पैदा कोनी करया माँ ने, लेकिन सेवा करण खातर तू नू कहवे है भाई भाभी का फर्ज बणे है। माँ जी, पैदा के हो गया अगर भाभी ने नौकरी छोड़ राखी है तो? या गलत बात है। अर हिस्सा मांगण तै पहले अपनी इस बात पर ध्यान रखा करो, ननंद थारे भी है, हिस्से थामने भी देणे चाहिए। दुनियादारी सदा की चाली आवे है। माँ बाप का हिस्सा बेट्यां का होया करे, अर सेवा भी बहू बेटे करदे अच्छे लाग्या करे। बेटियां के हाथ की तो पित्तर भी रोटी कोनी लेंदे। बेटियां ने तो पित्तर जिमाण का भी हक कोनी माँ बाप के नाम का। कागे ती रोटी भी बेटा अर बहू देवे है अर पोता देवे है। सारी हाण तेरे टाइम पै आवे हैं, तेरे भात, तेरे छुच्छक, तेरे तील, सब किमे देवे हैं। तू छुट्टियां में जावे है, जद तेरा मन करे जो तू लेके आवे है ओड़े ते। तेरा इतना करण लाग रे वे, के वो फ्री में होवे है? माँ जी, मेरे से गलती हो गई। अगर तू हिस्सा लेण की बात करे है, तू ले हिस्सा, मैं कोनी नाटदी, लेकिन तेरी माँ ने लेके आ, उरे सेवा कर, उसके खर्चे उठा, उसकी दवाई पाणी कर। जद वा बिस्तरा में लेटरिन करे तो उसकी साफ कर, उसकी उल्टी साफ कर। यो काम अगर भाभी करेगी, भाई करेगा, तो हिस्सा भी वे लेवेंगे, तेरा कोई हक नहीं बनदा। अर तन्ने घणे हिस्से की चाह है ना, तो तेरी नंदां ती भी बराबर का हिस्सा होवेगा। मैं भी तेरी नंदां ने कहूंगी, अपना हिस्सा मांगो भाई, सेवा तू करिए अर हिस्सा तेरी ननंद लेवेंगी। फोन कर तेरे भाई धोरे अर माफी मांग। हाँ माँ जी, मैं जरूर माफी मांगूंगी अपने भाई से, भाभी से। मेरे को कभी हिस्से की मांग नहीं करनी चाहिए थी। तब सेवा भाभी कर रही है अपनी छुट्टी लेकर, भाई कर रहा है, सारे दवाई पानी का खर्चा उठा रहा है, तो मेरा कोई हक नहीं बनता हिस्सा मांगने का। आप बिल्कुल ठीक कह रहे हो। भगवान आप जैसी सास सबको दे, तो ये सब हिस्से मांगने वाली बातें ही खत्म हो जाएं। मेरे जिसी सासू तो होवे नहीं होवे, कोई फर्क नहीं पड़ता, लेकिन बेटियां ने इस बात का ख्याल रखना चाहिए। जब भाई थारे लाड़ पुगावे हैं तो तामने डूब के मर जाना चाहिए, भाइयां तै हिस्से मांगदे होए तामने। माँ जी, ठीक कह रहे हो, लेकिन माँ जी, जो बेटा बहू अगर सेवा ना करे माँ बाप की और बेटियों को हिस्सा भी ना दे, बेटियों को भी ना बुलाए, फिर क्या करे? और एक बात सुन ले, सरकार ने यो काढ़ दिया है, अगर बेटा बेटी माँ बाप की सेवा नहीं करें तो माँ बाप उनकी इजाजत के बिना अपनी जमीन जायदाद, अपने हिस्सा उल्टा ले सके हैं। अच्छा माँ जी, सरकार ने ये रूल निकाल दिया कि अगर बेटा बहू या बेटी कोई भी माँ बाप का हिस्सा लेता है और वो सेवा ना करे, चाहे वो बेटी हो, बेटा हो या पोता हो, और वो सेवा ना करे, तकलीफ दे बिना साइन, तो माँ बाप उनके बिना साइन के, उनकी बिना जानकारी के सिर्फ एक कंप्लेन करके अपनी पूरी जमीन जायदाद, अपने पैसे वापस ले सकते हैं। जमीन वापस से माँ बाप के नाम हो जाएगी। अगर कोई भी बेटा बहू या बेटी हिस्सा लेने के बाद माँ बाप की सेवा नहीं कर रहा है, अकेले छोड़ा हुआ है या वृद्धाश्रम में छोड़ने की बात कर रहे हैं, तो आप अपना हिस्सा वापस ले सकते हैं, क्योंकि ये सरकार ने बहुत अच्छा एक नियम निकाल दिया है, कानूनी नियम ये निकाल दिया है। इसकी जानकारी ज्यादा से ज्यादा लोगों को दें। सोच समझ के हिस्से मांग्या करो छोरियो इब।